Calculate the volume of CO2 carbon dioxide at STP that can be produced by complete burning of 50 dm cube of butane C4H10 in the excess supply of oxygen. And butane जी combustion सां CO2 and H2O ठहनि था. हाणे calculate the volume of CO2 जो volume find करणो आहे by complete burning of 50 dm cube of butane. जेको given आहे उहो बि वॉल्यूम आहे. गिवन बि वॉल्यूम, फाइंड बि वॉल्यूम कयूं, इहो थी पवंदो वॉल्यूम रिलेशनशिप. हाणे जो पहिरियां इक्वेशन लिखूं, इक्वेशन सवाल में मिलियल आख़िर में लिखूं. हाणे हिते मास जी ज़रूरत कोन्हे छो त ॿई वॉल्यूम्स इस्तेमालु थींदा. हिते लिखूं था छो त हिन में 22.4 इस्तेमालु करण जी ज़रूरत कोन्हे. जॾहिं ॿई वॉल्यूम हुजनि त पोइ 20, हालांकि STP ते 22.4 इस्तेमालु करे सघिजे थो, पर इन खां सवाब जवाबु साॻियो ईंदो, थोरो आसान बि थी पवंदो. हेॾां ॾिसो, हाणे हीअ 2 मोल आहे इन, छो त वॉल्यूम मोल सां डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. हिन खे असां 2 वॉल्यूम्स कंसीडर कंदासीं. हिनखे लिखूं था स्टोचियोमेट्रिक वॉल्यूम, छो त जेको मोलर वॉल्यूम लिखंदासीं उहो त 22.4 आहे. इन करे स्टोचियोमेट्रिक वॉल्यूम आहे न, द वॉल्यूम गिवन बाय केमिकल इक्वेशन. जेको रिलेशनशिप इक्वेशन जी मदद सां मिले उहो स्टोचियोमेट्री आहे. स्टोचियोमेट्रिक वॉल्यूम आहे 2 dm क्यूब. जेतिरा मोल हूंदा ओतिरा dm क्यूब कंसीडर कंदासीं, पर इहो तॾहिं थींदो जॾहिं ॿई वॉल्यूम्स हुजनि त पोइ. पर हिन जो स्टोचियोमेट्रिक वॉल्यूम ठही पवंदो. खणो स्टोचियोमेट्रिक वॉल्यूम 8 dm क्यूब. हाणे हिन जो गिवन वॉल्यूम dm क्यूब ऐं हिन जो वॉल्यूम फाइंड करणो आहे. बाक़ी तरीक़ो साॻियो आहे. इहा ॻाल्हि वरी बि ज़हन में रखबी, ही मोलर वॉल्यूम कोन्हे, पर स्टोचियोमेट्री हिसाब सां ही जेकर 2 dm क्यूब आहे त ही 8 dm क्यूब ठहंदा. इहो 2:8 जो रेशो आहे या 1:4 जो रेशो सिंपलेस्ट थियूं त. इन करे हिते 22.4 इस्तेमालु करण जी ज़रूरत कोन्हे. हाणे साॻी स्टेटमेंट, पर गिवन वैल्यू जो इस्तेमालु आख़िर में कंदासीं. गिवन आहे 50 dm क्यूब. पहिरियां लिखंदासीं स्टोचियोमेट्रिक अमाउंट्स, त 2 dm क्यूब ऑफ ब्यूटेन C4H10. वरी बि यादि ॾियारींदा हलूं त हिते 2 लिखण जी ज़रूरत हिते कान्हे का. हिते इक्वेशन खे बैलेंस करण जे लाइ इस्तेमालु कयूं था. हिते असां ब्यूटेन नाले जी जाइ ते फार्मूला था इस्तेमालु कयूं. ऑन कंबशन प्रोड्यूस CO2 इक्वल टू 8 dm क्यूब. हाणे 1 dm क्यूब ते ब्यूटेन प्रोड्यूस CO2 इक्वल टू 8. इहो 2 होॾां वञी डिवाइड कंदो, डिवाइड बाय 2. देयरफॉर हाणे गिवन वैल्यू सां हमेशह मल्टीप्लाई कबो. 50 dm क्यूब जेको सवाल में मिलियल आहे of butane produce CO2 equal to 8/2 multiplied by 50. The CO2 is equal to 8 into 50 divided by 2 कबो तो अची वेंदो आंसर 200 dm क्यूब. हाणे जवाब खे हिकु दफ़ो ॿीहर लिखूं. वॉल्यूम ऑफ CO2 produced at SCP is equal to 200 dm cube. This is the answer.